ओ बेटे, टे, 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 आज ही पंखे ने हागेड़ो बांध काढूं। काल ओ पंखो मेमणों रे खोळे में पड़्यो जको हेंग मेमणों रे मुंडे भोंग दिया। ए गजबण गोरी, अजे तू के करे? मने भूख लागी है, भाई साहब आली ढाणी जा, भाई साहब झलको कियो होई, जको लेन आ री, इम जान झलके आली सा। हाँ ठीक है, हूँ जूं, थोने भूख लागोड़ी रे। ले आ पकड़ देगड़ी, एन मेरी बात हुण। नीमो जी मेरा भाई है जका है हेणा, एन थोड़ी जेठोणी है जकी बा है थोड़ी नकटी, जको तू बेत जा, बोली बोली सा लियाई, घणा लपालप करी मती। हम जा फटाफट, मने भूख एड़ी लागी है, से की जा। अरे होळे पे होळे, घणी दौड़ मती, आखड़ हेटी पड़गी तो भागी तो मेरे कने पाटा सोपड़ आला रिपिया है कोनी, होळे जा। तीन चार जग्या ई पंखे ने आज हूँ बांध देऊं। अच्छा। पछे चालू करूं। हवाई जहाज बाजे जो बाजे के ईरो मन पड़े जने हेटो पड़ जिए। हमें हेटो पड़न बताई मने। आऊ बटे। भाई साहब, थे ई पंखे हूँ क्यों खपो? ओ झलको कर लो कनी, तावड़ो तप्यो तो झलको गळ जी। हाँ, ठीक है, मैं पंखो और सेट कर दियो, हमें हूँ झलको करूँ। मारो रे रखवालो, मारो तेजो जी महाराज रे। अरे हुणे कनी रे, झलके रे मां सूटी आई री। भाई साहब, थे कीने को? मेरी भाभी तो गी बेरी माथे पाणी घड़ियो लावण ने। हाँ, ठीक है। बेरी माथे आई जना जाग उतार, सूटी री दड़ी बांध दे इनुआ। अरे, आ मोयली बुआरी पुरखे बुआटे क्यों ऊभी है? ओ, झलके वाली सा हारू आया है, मोटो हारो लियो है ठावड़ो। मोला जेठ बैठा झलको करे, मोल जेठोणी के दिए ही कोनी। बुआरी बटे ऊभा ऊभा के गोडा करे। थे घरे आवो रा, बटे फेड़े माथे मती ऊभा रो, झलको होवे, थोड़ी जेज हूँ झलके री सा तैयार हो जी, थे घरे आवो रा। ओ, पेपो ढोणी ऊभा है, पेपो कर दूं। अरे पेपो, ए तेरे भाभी आया है पुरखे बू, हूँ थोड़ोक जूं गोना टोळिया हूँ, अटे बैठो रियो, ते मेरे बुआरी होए, ओने हंको आवे, जो के बोले कोनी। तू ओने थोड़ा खोचे में ले जा, साड़ी गा दे झलके आली, हूँ थोड़ो पासो आऊँ थोड़ी जेज। हाँ, हाँ, थे जो गोना तगड़िया हो, इने तो हूँ सा गा दे, हूँ आज हंगो पाऊंगी। गजबण गोरी घंटो होयो गी ने, अजे आई कोनी। हूँ हाथ में बटकी ने रोटी लिए ऊभो हूँ, मने भूख एड़ी लागी है, जारो करनो मेरे, के तक नहीं आई। आई री हागड़ी, ओ कालो ठीकरो ले परी सा हारू। हाँ, के करूँ, आणो पड़े, धीणे का फोड़ा पड़े। लाडी, धीणे का फोड़ा पड़े न हागड़ी हागड़ी ठीकरो लेन आवो न, तो थे नी गाय राखो, घर में गोना राखो, हकरी भैं लियो, जको हागड़ो ही ठीकरो लिवड़ो न ढोणियो में बण बण फिरनो को पड़े। थन शरम को आवे न हागड़ी ठीकरो लेन आवो री, हैं? इकरी निपोसणियो। थे मेरो मायनो मती पाड़ो, मैं थोनले भाई ने कदी कह्यो मुको अपने एक गाय लियो, जको थोनला भाई मोने कोनी, के अपने मोटूड़े भाई के गाय है, बे तू जान सा लिया। क्यों? मोटूड़े भाई काला घणा खाधा? मोटूड़े भाई की गाय के हारू सही कोन धन? मेथी लाणी पड़े, दाड़ो लाणो पड़े, खड़ लाणी पड़े, थे लान दो। उठे तो। आयो रे माँ। आई हागड़ी ठीकरो लेन। के टके नहीं आई। मेरे तो भूख मरते रे पेट में ऊंदरा कूदे। मने तो झलके आली सा टाळ रोटी को भावे नी। थोड़ी भूख लागुड़ी है जको एक थोड़ो घणो खाई लूं। ओके। बिना सा आंधी आडी ढले रोटी। गोना घेरी आयो ने एक बढ़िया मतीरो ली आयो। हमें आ रहा हूँ तावड़े रा ओ ठाडो होई, पछे इन फोड़ न खेऊं। पुरखे बुआ डेगड़ी खाली लेन कीकर जे? मने लागे पेपो पुरखे बू ने झारो कराय दियो, जना आज आ सा ले जे कोनी। ठीक है, ओने पूछूं ठा पड़े। ऊभा रो, ऊभा रो, ओ मतीरो थे ले जियो, थे न पुरखो तावड़े रो हागड़ो मतीरो ठाडो है, जणो फोड़ न खाइयो। धूड़ बळे थारे लारे मतीरे लारे। अरे, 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 मेरी बुआरी मने कदी इयो बोले ही नी। आज मुंडे माथे मायनो पाड़ ने कीकर गया है? हैं? जरूर कहीं न कहीं गड़बड़ हुई है। जूं पेपो ने पूछूं ठा पड़े। ओ पड़्यो थारो ठीकरो। मैं हूँ को जाई जेन मिनकों ढोणी में सा मांगण ने। हागली गी जो मायने पड़ान आई री हम पाछी। तैं कहीं न कहीं गड़बड़ करी है। के मजाल इयो ही तने कोई कह दे। मैं कहीं गड़बड़ को करी नी। थोनली बेन बा पेपो बेठी, बण मने की घणी गाळो काढी। तो के होयो गाळो काढी तो? गाळों कोई गुमड़ा हुवे, सा तो लेन आणी ही ठेठ ग्योड़ी, खाली ठीकरो लेन आईये पासो। थोंली बहन मने मेणा दे के थारे धीणो राखण की औकात कोनी, थे हमें जो भले के तू लाओ, गाय लेन आओ। ओए माँ। के करो, गजबण गोरी कह दियो तो हमें गाय लाणी पड़ी। ओए माँ। आ रोटी, गा ला, मेरे खुद रो घर को धीणो होई, जिन्ना ही जीमूं। गजबण गोरी, आ ले रोटी मों मेल। आओ, फ्रिज में राख दी, रोटी खराब नी होणी चाहिए। हूँ हमें जाऊँ, गा लेन आऊँ। 15 दिन भले क्यों नी लाग जे, लेकिन आ रोटी घर को धीणो होई जणो यो पुरखो जीमी, मेरो नाम पुरखो है। पकड़। थे जो तो हो, गाय को केती बाड़ पतो है, के तू लाओ गाय? गा नींबे रे ढाणी हूँ लाऊं, नींबे रे बीती तेरो मायनो खेरियो, हूँ नींबे आली गा खरीद लेऊं। पसे बे के करी, रिपिया घणा ही है आपो कने काली। आ तड़ी हूँ हाथ में लूं री, हूँ जूं बुने मन कुतिया घेर ले। ए ओ, रसोई के ताळो देन ए कुंसी तो भिड़ी ले गया। कईं कोनी, एती बैठ जूं, बाहर बाहर ठाडो आवे। हैं पेपो? के है? तेरी भाभी हागले हागले सा लेवण आई जण तैं बीरो मायने क्यों खेरियो? मायने तो खेरूं ही। हूँ के मियाळ भाभी नौकर राखोड़ी हूँ, जको झड़को करन पारी भरन बिन रोज रोज सा घातूं। अरे तो सा लेवण नी आई बा, कोई तेरे कनूं धन लेवण को आई नी। मने लागे तेरे मायरो ओढ़नो कोनी। करे मन मायरो। हलण कियो जक दिन एक हकरी ड्रेस तो लाई जी को। एक, दो। अरे पुरखो आयो, जे मैं मतीरो फोड़ दियो तो पुरखो ही खा ले। लागे आज पेंपो आप वाली भाभी ने अटूं है जो हाका करन काढी है, पुरखो ओळबो लेन आयो है। ओ पसे ही फोड़ूं, ईने आवण दो पहला। पुरखा, की कर आयो रे? पगों बेन आयो, बीजू की कर आयो? घणो तपे एड़ो, की है वजह? अरे नींबा, तपे एड़ी बात है। इण सोरी मेरे घर वाली आई अठे हाकले हाकले सा लेवण ने, जणो मायनो पाड़ दियो। के बात करे? आज बड़े मायनो पड़ा लियो। मरे, कालो हो गयो की है, भले ताली मांगे। अरे मेरे घर वाली सुबह सुबह अठे आई, मेरो मायनो खेर दियो, तने हंसो आवे। वाह रे वाह, हागड़ो मिनख है तू तो। अरे हूँ हागेड़ो के आज रो हूँ, हमें तू मने यूं बता तू की कर आयो? ओळबो तो हूँ थाने कह दूं, थाने शर्म तो है कोनी, शर्म तो थारे बेसोड़ी है। हूँ आयो हूँ थारी गा लेवण ने, मेरी लुगाई जिद कर दी कि थे हमें हमें जाओ गा लेन आओ, थे मायनो खेरियो, मेरे देण होगी। ओ थे जोर करियो, ओ थे घणो जोर करियो है। घर में धीणो राखणो तो घणो जरूरी हुए। हूँ आज ही तने गाय बेच देऊँ, तू हावळ हरसन ले तो है ना, मेरी गाय में तो के के गुण है, तू की देखी तो देखतो ही रही की एड़ी हकरी गाय है की तू की पूछ ही मती लारली बातों तो। अरे मैं तो जोर कियो जको कियो, पण तैं ओ के कियो, पंखे ने बांधियो के, ओई तैं जो कालो हो गयो के? अरे हूँ तने ई पंखे री एक बात बताऊं। हाँ बता दे, आयो हूँ तो तू कईं तो मेरो टाइम खराब करी। अरे पुरखा, काल मोहलो बड़ो आया, मने के नींबा थोड़ा डोडिया लावे कनी उतरुड़ेड़ा। हूँ तो पीऊँ नी हादो आदमी, पछे मैं आड़ोस पाड़ोसी मोंग परान लान दिया। जो ही बड़ो ही मोचे माथे बैठा बैठा डोडिया गाळन बटकी रे मो तैयार किया पीवणा रू, जो ही मुंडे कन इयो किया, ई पंखी रे लारे है जो बोर्ड में घातुड़ो हो तार, लाइट आई, लाइट आई न पंखियो वो गोणी मोणी घूम पड़ो, बम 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 देणी बड्डे रे यूं पड़्यो, मुंडे में जो बटकी है जो यूं ढुलगी न बड्डो आप पड़ गया ऊंधा। ओ पंखियो जो ही चालू हुए कि ई हुड़ी काढे, हमें होए बीने ले लीलो होए, जना इने डोरी बांधुड़ो है। हमें जे लाइट आए तो उस नामणी मोह को पड़े नी हो। ओ तैं जोर कियो। हाँ, कियो तो मैं जोर है। तो हमें तू बे, तनु गाय बताए दो। हुणे कह दिया। हाँ। आज आपां ई बाड़े में बकरिया लेन जाओ। अच्छा। बकरिया दिए डीकरा मताला मोटा मोटा है। मन लागे कोई धापुड़ी पार्टी का है। ले एक टाल ला मो। आड़े बाड़े दिए कोनी है कोन? से कई कर। कह दिया, बकरियों हावळ राखी, हमें आपां तो हुड़ी काढो। ले हार हार। हुणे पुरखा। हाँ। आ गाय है। आ कितना टाइम दुआवे? आ तीन टाइम दुआवे। ओ। होन मुखी गाय है। एन एक ईरी बहन ही बा एकदम कलर में गोरी गठी। एन बा है जो मोल हाड़ो ले गया। नहीं तो बा गाय हूँ थन देतो। आ दूध कितो करे? आ दूध तीनों ही टाइम 5-5 लीटर दूध करे। जण जोर है, रिपिया? हाँ। रिपिया तो की पसे तू दे जगह ले और, पण मैं दो तीन जणों मने पूछ्यो जण मैं बोन 60,000 कह्यो, तो मैं 60 कम तो हूँ के लूँ। हूँ तेरो भाई हूँ नींबा, कईं तो दे डिस्काउंट। डिस्काउंट तो मैं के दूँ, यूं करी तू हमने ऊपरला 500 रुपया ओसा दे दे। 500 रुपया दे, 500 ही तू राख ले, हूँ रुपया दे 45,000। अरे, इन तो 45,000 ठीक कह दियो। गाय ने तो कोई एन दो आदमी दुवे तो कूद ठोके लात। जोर हो यो, 45 में जाए तो की बढ़िया है। तो पुरखा, रोकड़ा दे ही के उधार है तेरे? कांई उधार है न कांई रोकड़ा है? ना, हूँ हैंग रोकड़ा लेऊं। एक दिन हारू कर दे। ना, जके दिन रोकड़ा हुआ, बीं दिन गाय ले जाए। तो हूँ हैंग रोकड़ा दे। हाँ, ठीक है, तो मैं दूण ट्राई करी कि ढोणी ले जा नी दूई? ढोणी ले जाऊं, मने दूणी आवे कोनी, मेरे घरआळी ने आवे दूणी। ठीक है। थोड़ा दिन बा। हाँ। भले ई गाय में के के खासियत है? एक तो ई गाय रो पूंछड़ो है जमी माथे पूगे इतो लंबो। अच्छा। तो ईरी नस्ल है थरपारकर। ओ। और बीजो तो हूँ तने के बताऊँ, हूँ बखाण घणाई करूँ, एड़ी हकरी गाय है। थारे बखाण कियोड़ा काम को आवे न, तेरे बेचणी है, मूं बखाण करूँ जका काम आई। बड़े जबान काटे। अडे, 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 आ घणी है, ई झड़को खाएगी। हमें रे, अरे बा, टाटो, रे, इकरो टाटो, हैंग ई दही पी गयो, पूरो बिलोणो खाली कर दियो, कितनी मरे ही देन। के होयो पेपो? होयो बड़े के, गोनी आई, बिलोणे मोलो दही हैंग पीन गी परी। लखण, हागले हागले ते मेरी गजबण गोरी ने मायनो पाड़ ने घरूं बाहर काढी। पुरखा, मने लागे तियान लुगाई मावड़े झड़के ने पिट दीनी। नी बा, खा ले हावळ झड़को। झड़को हो जको तो कोनी चीमकी। हमें हूँ जाऊँ घरे, मेरी गजबण गोरी ने कहूँ, तैं कनूं गा ली जकी दूहोन, झड़को करोन, होरा रेहोन, दही जीमो। तेरा तो आई लखण है। डेढ़ होशियार सके। मारी तो कोई नहीं करे। तेरे माथे की अमाना लगड़ी।